Assalamu alaikum warahmatullahi wabarakatuh. Alhamdulillah wa naramontun aruganu ari kaidar. Urdu ya kaidar budu to gar kasbolla er hazari. Sadalombar vestra budu. Azgir alhamdulillah beagun nishundri saibur ashakurir. Sai hatala managar baita turadi shuriguri. A'udzu billahi minasy syaithanir rajim. Bismillahirrahmanirrahim. Kir, beard, bed, sheet, খেল, শিল, শিন, কিত, বিগ, ঠিক। ইনারি হাজবুসাই কির, কাফ হে ইয়ে রে কির, বিড়, বে হে ইয়ে রে বিড়, বিত, বেত, বে হে ইয়ে দাল ভেত, শীত, শে হে ইয়ে দাল শীত, কিল, কাফ হে ইয়ে লাম খেল, শেল, শে হে ইয়ে লাম শেল, শিন, শে হে ইয়ে নো শিন, কিত। এবারে কাফ হার আবাস নরিব খেত এঙ্গই নরিব কিত, কাফ হা ইয়ে তে কিত, বিহিক এঙ্গই নরিব বিক এঙ্গই নরিব আবাসা হার আবাস নরিব মোটামুটি। বে হে ইয়ে কাফ বিক, ঠিক। তে হে ইয়ে কাফ ঠিক। आलू छील ले, खीर दलाया हो गया। फकीर को बिक दो, ठीक वक्त पर आजा। होश में लोगों की भीड़ है, घड़ी में शीत है, किसान खेत काट रही है, लड़की खेल रही है, भैया माल छीन लो, खुदा दिल का भेद जानता है। साई मानी साई किर, किर मानी इवो किर बात ओदो मधुबाद दिक्का ओदो दीनी यार आगे जमाना माही तो दे किर बात हो दे इना। बीड़, बीड़ मानी जुमला दलाया दलावाजा। बेत, बेत मानी रास, रास बोलते बेहतर होता है या दिलर बुतर होता बेत मानी। शीत, शीत मानी थाली हाना इनी। खेल, खेल मानी खेलन। शेल, शेल मानी सासी फलन अथवा हाड़न यानरे शेल बोली हो। शेन, शेन मानी हारिलन। खेत, खेत मानी खेती। बिग, बिग मानी बिग हरात दनिरिया। ठीक, ठीक मानी सही। आलू छील ले, आलू रे कि बोलो आसी बोलो अथवा मानी खुड़ी खुड़ी हाड़िले इनर होदिरे आलू आसा फेलो कोदिरिया। शेल, शेल मानी ने आसम। खीर दलिया हो गया, खीर बात दलोगी गोदवा। फकीर को बिक दो, फकीर कलर हो हरात दो, ठीक वक्त पर आ जा। सोई रक्त रे आया। हौश में लोगों की भीड़ है, हौश मधे मानी सकल हो दलो ये भीड़ में दलया जुमला। घड़ी में गरम मधे शीत है, थाली आसे गरम मधे हाना से ताली आसे। कैसा खेत काट रही है, कत्तलाई खेती हाड़ेर कोदे मानी खेती कल हाड़ेर खेती गोरेर। लड़की खेल रहे है होदे माया होइंदे खेलार। भैया माल से नलो, फरर माल होदे हारी नलियो। खुदा दिल का भेद जानता है, আল্লাহ তালাই হতে দিলর বেতর হতা কি করে জানে, মানে দিলর রাস হতা দিলর বুতর হতা আল্লাহ তালাই হতে বেশি জানে। হিসিপ আলহামদুলিল্লাহ এবে বুঝবাই জোর আশা করি একবার দিবার হব বাগরে সাবান নবদত তৈলি কমঙ্গরি আবান গলত গান নসাবান সৈগান সাবান
আসসালামু আলাইকুম ওয়া রাহমাতুল্লাহি ওয়া বারাকাতুহু।